ए भी गोड़ लागत है खुसर का घुमत रे चलवा ए जुगिए रहती हमार कौन काम बा का और की पारी बुझाता सरकार पलटुए चचे के काम बोली हम तो ये सोचत नहीं रे बचावा ई सारा नीतीशावा 10,000 रुपया दे के हाँ। मेहरानून के मने मोह ले लेबा बैंक में जा तड़े अतना बैंक जाम रहती आ उहो सारा मैनेजर तेरा हाली अंगूठा धक रगड़त वस कहत से खाली और रगड़ अभी नहीं खे आई जान ले हमारा बहुत सोच विचार में लाग गइल बानी ई 10,000 रुपया दे के नीतीशवा खेला खेल गइल बा बाकी ध्यान रखिए पैसा ला सट के या वोट मारा हट के क्यों ना में ललटेन में तो बहन जाए कुल जंगल राज देखा था पूरा यही तर जंगल राज देखा हुआ था नहीं कुल जंगल राज रे यही सुन कहा तो बिहार में का बा जंगल राज बा बुझल